एही जे जिनिसटी को आपण देखुछंती ये केतेक वर्ष पूर्वर माछ को धरिबार गोटे तरीका। असलरे बरफ इलाका रे केतेक फिशरमैन कंक्रीट रो सिलिंडर को रस्सी रे बांधिकी जमी जाइथिबा नदी उपरे बुलांती। एथिरे बरफ रे लो फ्रिक्वेंसी वाइब्रेशन हेबाकू लागि थाए, जेउथिरे माछ को लागि थाए एठारे कोनोसी विपद आसीबाकू जाउछि आ माछ माने सेठारु दूर को जिबाकू लागंती। आ एही सिलिंडर को एमिति किछि पैटर्न रे बुला जाए जहा कि माछ माने इयाडे सियाडे बुली बुली की जाल रे फसी जांती आ जेउठारे ताकू सहजरे धरि निया जाए।